सामाजिक नाटक है और प्रथम अंक का प्रथम दृश्य आप लोगों के समक्ष पेश होने जा रहा है। तो स्थान जो है सिवान का है और चोकर जो है बहरा रहता है और गोबर जो है लंगड़ा रहता है। तो चोकर जो है लंगड़ा के इंतजार में टहल रहा है। तो आप लोग इस रंगमंच के माध्यम से देखें। लंगड़ा अभी से गईबा मेजरा में मोटर कबारे अगर मेजरा धोल तो के इतना मारी मारत मारत पाती चोकर तू यहाँ इतना रात से काका का कहले हवा चोर तारा चोर नजर हम होतनी चोर नहीं हो चोकर भाई कहले का कहले हवा गोबर हम गोबर नहीं देखो कखनु तुरंत पटका पटकी हो जाए पहले हवा क्या मारे आए अहिर हम अहिर ना हई हम तो पंडित हई बुर्बक बना के हनुमान चालीसा पढ़ के बियाह करा दिले बनी जा सराऊ बहिरे रहबा। अच्छा ई बता गोबरा कहा गइल बारे आजकल लौकत नहीं के आए चोकरा हम ही न हई तारा नहीं के लौकत हम यही जे बानी जा यार तू कबो ना सुधर हो। अच्छा ई बता कल सवेरे सवेरे तोर बाबू कहाँ सो धज के जात रहल रे आय हमार बाबू मर गइल बाबू बाबू काहे रोत बाड़ी रे साला देख ए मोटरिया में कुल में जरा के चाना काबार के ला देले बात चला लगना हमार बाबू मर गइलन तोरा मेजरे के मोटर लौकल हो का तोर बाबू मर गइलन। अरे साला हम आवत रही हो तो देखनी हम बगैचवा में तोर बाबू मैदान करत रहन का पुरवा जी गई उ तो मर गइल रह तो ठीके रहल सता कि हई खखलुआ कहता कि तोर बाबू मर गइलन का लेला तू ई मोटरी में का लेले बाड़े रे कनु भाई ए मोटरिया में गाय भैंस के भूसा ले ले हनी हो ला तोरा पास तो कुछ है ये नहीं की सर सब के करा के भूसा अपन बिजन पूरा वाली मौगी के चढ़ दे तो भाई लंगड़ा ई का कहत रे ई कहता न साला की मोटरिया में का ले ले बाड़ा आय भठरिया में साला चुप भठरिया में ना मोटरिया में मोटरिया में अच्छा हम बुझ गइली एकर मतलब ई कहता कि हमनी के मोटरिया में का ले बनी जा अगर इस साला गांव में जाके मेजरा से कह दी तो मेजरा मार के हमनी के पोका न फाड़ दी रे अरे खखनुआ
हमार पैसा कहिया देवे जवन जुगुल बाबा के बियाहवा में लेवे रहे। ला साला भिखारी के पास पैसा कहाँ से रे? भैया लगड़ा ई का कहत रे? अब छोड़ दे छोड़ दे छोड़ दे छोड़ दे छोड़ दे भाईरा छोड़ दे। सुन चल चले का बाराव में पारो रानी के नाच आई बा। अब देख ई चाना वही जे बेच के ना अब पारो रानी के खूब नाच देखली। बाकी साला तोरा तो सुनइबे ना करी रे। आज साला लगड़ा तू सब यही में रहेले। अरे सुनाई ना तो लौकी ना लड़किया के देख ना सकिला।